नमस्ते, प्रणाम, जय श्री राम, हर हर महादेव। हम रिपोर्टर झगड़ा ताई भैया आज हम आ गए बनी मंझरिया माई देवी स्थान के लगे। मंझरिया देवी स्थान के जंगल में बानी। देखी कितना बढ़िया दृश्य बा, कितना बढ़िया एजा मोर बा, कितना बढ़िया हाथी बा, शेर बा, कितना ही खूबसूरत दुनिया बा। ई मंझरिया देवी माई स्थान के जंगल के सीन देखावत तनी आप सभी के बीच में। आप सब वीडियो के माध्यम से देख सकत तनी। हम इंटरटेनमेंट राजा उर्फ रिपोर्टर झगड़ा खबर देखावनी तगड़ा। तो ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद बनौले रखी आ यही तरह बनाई। तो देखी घनघोर जंगल और कितना ही खूबसूरत यहाँ के वादी बा। आप सब देख सकतनी मंझरिया देवी माई स्थान के, जौन की बहुत ही जगता बाड़ी। यहाँ हर मन्नत मंगले पर हर आदमी के मनोकामना पूरा होला। जौन की उत्तर प्रदेश में रहल बा, गोरखपुर के नज़दीक। बहुत ही खूबसूरत